इतना पनिया ठंडा बाटे चूरवा के भेवले बनी त ई कहीं कैसन हमार बूढ़ा बना बस चूरे खइया एगो तहिंगन दिमाग टेंशन में रहत हटे केहू उठता तो बाजिन कह देता कि बाले बच्चा ना होई। अरे यार को बात दिमाग में आइल बाटे आई शादी करे के कहत हम दूसरा से तो दूसरा आई तो हमके जानी कि ना जानी अपनी छोटकी बहनिया से शादी करा दे तो केहू ना तो लातो से मार के एक गिलास पानी तो दे ओकर बाल बच्चे तो हुई से हमार ने कहस तो यही से गाँव नगर हंसताटे कितना ठंडा बाटे बा जा तनी अपनी माई से फोन से बतिया के ई बात कह इतना का कह मन्ना ना का कह मम्मी जाना चाहतनी का कुछ ना जी आई बड़ा पनिया ठंडा बाटे ये सोचत रहनी है। अच्छा तो का हम जाई बाटे एकरा के छोड़ देला आराम से फूलित बाद में एकर ना ते में मटिया न गल जाई ना तो धोआ न जाई का कहो का ना अपन में का मीटिंग करत रहू कि हई करब हौ करब मीटिंग ना करत रहनी जानी एगो हमारे दिल में बात चलताटे। हां बोला दिल से कहीं कि दिमाग से कहीं दोनों से कहो दोनों से कहो तो सुन लेब ना एकदम सुन तहारा सुनब तो के कर सुनबी बताओ गांव समाज के सुनब हम चुप रह या बतिए नहीं खिमाल ना हम कौन सन बात बाकी तोर नाम मन रे पगली मान जाइब ना पक्का एकदम ना मानम। देखिए हमारे इतना साल हो गए शादी भइले आज 5-6 साल हो गए ना अब भगवान हमने की कहू बाल बच्चा ना दे हमें अरे ते प्रभु के देन बा ठीक बा प्रभु के देन बा लेकिन एगो बात दिमाग में आइल सुनत रहनी है ना कि आपको बियाह दूसरा से करियो जा तो आप दूसरा से का बियाह करो हमारी बहनिए से कह लेना ई भूल कबो दिल से निकाल दिया ठीक नु अपन प्यार बाटल चाहतड़ू ना जी प्यार बाटल नहीं की जात लेकिन एगो घर में तो बाल बच्चा चाहिए ना उ ठीक बा तहार सब बा बाल बच्चा हम मौन जाइल नहीं खी बाल बच्चा भगवान के देन बा हम जाइल ना होला ठीक ना गांव नगर हंसत तो का कहल जी बताई बता ना मैं मेहरारू पगला के बियाह अब केहू दूसरा थोड़ी आई हमारी बहनिए से बियाह कर ले। अच्छा कहता ले हमारा ऊपर बाल बच्चा अलग रहिया सब बाटल रहिया सब कहता ले लेकिन तहार दिल पर का भी तू बताओ वो बीती तो बीतला से का करिया बताई कुछ पाए खातिर कुछ खोओ के पड़ेला तो तनी हम खोल ली तो का हो जाए लेकिन आप भुलाई ना ना जी कबो न तारक हम कैसे बोले बताओ तार सम 7 गो फेरा ले ले बनी हो 7 गो ले या चाहे 10 गो फेरा ले लेकिन भुलाई ना ना ई बताई ना कबो ना तू छोड़ दे सब छोड़ता बोली हम अपनी माई से बात करी का कहत हमरा कुछ बुझात नहीं हम कैसे जानत नहीं केहू कहल रहे दीदी कह के खूब हंसत रहनी है तो हमके बड़ी अजीब लागल और वे कहतनी ना कि हम अपनी गाँव में एगो लड़की देखले बनी बियाह करवा दे तो देखिए हमार दूसरा पर भरोसा ना रही लेकिन बहनिया पर भरोसा रही आप आँख मन के बियाह कर लेने जी। अच्छा बहनिया से कहता ले मुतार लेकिन जानतड़ू घरे अभी न कहतड़ू अइला के मतलब के समझ ल कि का हुई हम जानता नहीं घर में विवाद हुई आया ता तू अपन प्रेम बाटल चाहतड़ू तो माने मरे से पहले अथु को देनी हां हम कहि तारा बुझा ये के जी आइल बाटे या के रहल बाटे तो माने बहनी आ जी त का हो जाई भगवान को हमनियो के बाल बच्चे दे दिया ना तो हमनियो के मन खुशहाली रह जन्नी ये कहू लड़का हो जाई ना तो हम कितनो टेंशन में रहना अपनी बहनी के देख के हम बहुत खुश रह वो कोई कनो लड़का रही जी ई तू दिल से कहतड़ू एकदम दिल से कहता नहीं आपको क्रिया कसम खाता नहीं ठीक है बा हम सोचता नहीं का सोची मत सही को कह दे चली खाना खा ले खाना तो हम जाके चूरवा कुटवैले आई बुढ़ऊ मार चूरवे खातिर खिसी आइल बा ना चूरवा तो हम कुटवा देम सुनो ना चूरवा कुटवा देम आ दुनिया के बात मत सुनो उ बाड़ी कुछ कहली उनकर बात ना देखिए हम सुननी दुनिया के बात नहीं सुनत लेकिन अपनो दिल से हम कहतनी कि आप बियाह कर ले हमारी बहनी से ना दूसरा से आप का करे जाई बताई अपन घर के इज्जत घर ही में रह जाई ठीक है बा कर लेब ना ठीक बा तो चली खाना खा ले जैसन तू कहा वैसन हम करब ठीक बा बताओ ये दादा हई हई देखा ना हई हई गिलासिया कौन है जे दगर हुए आई चापी के आई जे धरा जे त गिलासिया आई लोटा हेने बाटे हो कंटीन के डिबरी होने का तला ढक्कन तन पानी चला दी कल मैं कल में रन बन लागल बाटे गर्दा गुड्डी से बुझाते नहीं अरे बाप रे कोलो काला हो गइल बा चला के पहले धो ले तब ओकरा बाद सब चीज कर आई बहु के घरवा खेलने के जा त घुसल जरूरी रहे घरवा में जरा तो लोग कनिया बैसन तौरी घुसत लोग का हाथ है हो भौजी अबे एकदम से हम तबाह हो जई ना मोर कुटी गिरौले बड़ा सन अच्छा रुको के भाई रुको दुगो बात तनी चला ले दीपिया
ना दुगो बात तनी बतिया ले तार से बतियावे खातिर कैसन बात जी बैठा बोल कैसन बात बतावा ना हमरो मेहरारू पगला गइल बिया ई का कहतन जी कहत काहे पगला है उसके तना चन्हाक मेहरान हुईया चन्हाक तो ही लेकिन कहत है कि हमारा बहनिया सरुआ शादी कली हमारा लड़का फेंका निकलो तो गांव समाज हंसता तो गांव समाज हंसला गांव समाज के हम लेके चल पागल हनी उ ठीक त कहती है कनिया कौन कहीं खराब कहती है अगर जान दानी लड़का फेंका ना न भेल सन 5 साल ले हो गेल 10 साल ले हनी ये कहूँ तू ठीक है न बतिया कहती है बेचारी तो एगो घर में एगो आ जाई का कहला लालन वो आ जाई त अपन खिलाई अच्छा भौजी तहार लड़का फेंका बरस दो हमार लड़का फेंका ना हवसन हवासन हम कहा कहतनी हवासन वो की देखी अनकर आ एगो आपन बुझा जाला जन्नी बकी कॉली उ ठीक कहती है मेहरारू पगला गेल बिया हमरा बुझात नहीं कि बताओ ना ठीक बा ओकरे बहनी आई ओकरा के मानी कि ना जानी अरे उ मानी जानी काहे ना जब अपन बहिन आपस में बारी सन त आपस में जरूर मानी हसन जनी हसन ई का कहतनी तोहर माने उहे बात बा ना हां कॉली शादी हमरा बुझाते नहीं कि कैसे हम कली उ पगला गेल बिया कहत है कि नारुआ शादी करी हमरा बहन से हमर बहन है त हम सोचब कि ना हमर बहन बिया हमार लड़का हौ और मान लो कर लड़का भले ना खिला देलस तब ई त खुशी होई नु त गांव घर में थुकता त ई होई नु ना तोप लाग जाई ठीक न ई बुझाला त तनी गोतिया दे के तना हंसत आवस कारे उ आज तरीक ले लइका खेलावलस ना अभी तक ले लइके ना भइल अभी तक ले बाजने का रही बताई तू सही बात न कतिया रो दूसरा शादी कलम त सही न बेटे का करी हमरा कुछ बुझाते नहीं कि का करे कली शादी हां कली ठीक मैंने रही सब करी है साल ना हां मोय भेजे बियाये के मन दुकान तो ऐसे का देवर जी हनी ठीक है बात देवर है त बेनहवा दही बेरा काहे के नहवा दे अरे काहे ना हमारी चल खिसेनी ना भौजी काहे के मतलब है कि तहरा लोग से ना मर मजाक कइली त के करा से हां कइली के करा ले ठीक है बजा तनी देखो तनी हम ठीक न ठीक है आइबू ना हां जाई हम लगल में आवतनी रोवा घर ही जाए वाला लानी वा के रोवा आइए गुनी हां ना मोइने कोनी तहरा से तू बड़ जेठ बड़ तहरा से सलाह ले ली ना जी तब का जरूर बा और चीज दिक्कत नहीं है नु ना जी कुछ की दिक्कत नहीं है जाई ठीक है बताओ ये दादा कौन कहीं मौगी खराब कर कहती है आई खराब की बात बतियाती है दूसरा शादी कर ले एगो लड़का जन्म आवेला कहती है लड़का फैका नहीं खे होता और दूसर कोई ताना मारता हा ई थी करता टे सब कोई हंसत रहता तो सही बात न कहती है अपन बहन ले शादी करा देता नहीं एगो घर में आई नु आई चलो तारा बहन के जीत पिला के वजह से हम शादी कर लें ठीक ना सुनो कोनो तकलीफ ना के चाहे तार बहन ही ठीक बा गाड़ी बंद करता नहीं हम चुपचाप चलो घर ठीक बा आ देखिए कोनो कष्ट ना आवे के चाहे खसा कौना दुखे शादी करी है तो जानते बाड़ू ठीक ना तो चलो देखिए जी हम अपने पर के अगर कोनो कामे आवत नहीं तो हम बहुत नसीब वाला बानी समझ नहीं हम कबो कोनो दुख ना होके दे अरे पागल यही बात से तो हम खुश बानी कि तू इतना समझदार बाड़ू हम अपन पूरा जिंदगी अपने बहन खातिर त्याग देनी चल कहाँ बाड़ू हो के हजी देखा ये हमर भौजी है बोला ते भौजी ये कनिया हड़ी तार बहन से तार शौक जौन है तन पूरा कर देनी ना कितना खुशी के बात बाटे हैं तार लोग खातिर खुशी खुशी के से बात बा रही है ठीक ना झगड़ा गिंगा न करी है अभी इनके ऊपर ना बाकी घर का इज्जत बनाइया कि घर का इज्जत बनाई हो ठीक ना देखा तो इज्जत तो कितना समाज देखे आइल बाटे इतना लड़का बाल बच्चा देखे आ गई ना आज तक ना बदमाश लिया के चलो घर में लिया के चलो चल जा तन बहन लिया चलो तार बहन तू न लिया के चलबू जी बियाह तो करे के कॉलेनी हम दिल पर पत्थर धले हनी लेकिन कोनो चीज के हमके कमी ना होके देई अरे पगली कबो ना रे ऊ कमी न होके दे हम ना होके दे देखी हम आपकी खुशी खातिर कितना बढ़िया खुशी तेज देनी है नामे खुशी ना है खुश रखे खातिर दुनिया ही के तेज दे ऊ तो हम समझाता नहीं हम तार नहीं है कि हम खुद समझाते तार दुख तकलीफ लेकिन ऐसा तकलीफ हमके दोबारा मत दे कभी ना चलो एक बार पलट के जरूर देखो कि हाँ हमार खुशी भी है अरे पागल हमार नजर तोरे पर रही वो उनका के समझाई है ठीक ना कि तू आइल बड़ी देखा हम जबरदस्ती शादी तो करवा देनी लेकिन तू देखी है ठीक ना उनका समझाई है नमस्कार
प्रणाम भैया, हम सोनम सिंह भोजपुरी समाचार के गोर छुके गोर लागत नहीं ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बनौले रहता। नमस्कार प्रणाम, हम खुशी गोर छुके गोर लागतनी। आज जैसे हम कहनी है ना वैसे जरूर कर दे जा, अपने दिल पर पत्थर धर के हर खुशी खुशी में रहेला। नमस्कार प्रणाम, मैं सपना चौहान। नमस्कार प्रणाम भैया, हम अमित सिंह दुलारा। हमने की अपन टीम बा, अपन समाज में के बाटे अपन जो चैनल के सब्सक्राइब नहीं की जरूर अकेले तो सब्सक्राइब कर जा, लाइक कर जा, कमेंट कर जा, करके कमेंट में लिख के बताइए अपनी कॉमेडी कैसा लगता है। पारिवारिक कॉमेडी रहा देखनी जा कि हमारे घर के लड़का ना भइल तो अपना दिल पर पत्थर रख के अपना बहन से शादी करवा दे रसिया। तो ये खुशी के चीज बाटे, अपन खुशी बांटल जाला मिल व्यवहार के। तो से दीजिए विदाई। पति बांटल जाला, खुशी बांटल जाला, तो पतियों बांट दो। ये हकीकत बात भाई बांटे के चाहिए। से दीजिए विदाई, अगले वीडियो में फिर से मिल जी। नमस्कार प्रणाम, बाय बाय।